हे मायाधर हे प्रभु श्रुतिधर रंगाधर श्रीधर हे गोवर्धन हे गोकुलधर गोलकलीलाधर हे नानावर्ण हे सुरंगधर दंताग्रे पृथ्वीधर हे वंशीधर हे गोपिका मनोहर त्राहि त्वमेवं प्रभो हे भक्तप्रियबान्धव नटवरं चूडाकिरीटोषिकं हे श्यामश्रुतिकुण्डलसुरुचिरं भवङ्गे भङ्गेक्षणं हे वेणुधर हे त्रिभङ्गिललितं रूपं जगन्मोहनं गोवस्थापरिपालनं कुञ्जसदने त्राहि त्वमेव प्रभो हे देवस्य पदे सृष्टिस्थितपति राधापति श्रीपति हे ब्रह्माण्डाधिपति त्रिभुवनपति जीवस्य कालपति हे मायापति हे निपालभूपति देवः समूहपति चातुर्वर्णपति शिवापति गति त्राहि त्वमेवं प्रभो